नमस्कार, जय श्री कृष्ण। मां या करिश्मा पेसवाणी ऐं मुंहिंजे चैनल के यानी कृष्ण कृपा केवलम में तव्हां सभिनी जो स्वागत। मां टिजड़ी घर में ही पोखा थी ऐं तव्हांखे बि ॾेखारियां थी कि घर में टिजड़ी कीअं। सभिनी खां पहिरियों हीअ मिट्टी आहे, हिन में मां थोड़ा कणिक ईअं विझी छॾंदसि। अगरि तव्हांजो पॉट वॾो आहे त तव्हांखे चङी विझणी पवंदी, जीअं मुंहिंजो त नंढो ई आहे त मां हीअ थोड़ा ई विझंदमि त मूंखे बसि थी वेंदी। ऐं हाणे मां मुङ विझां थी, मुङ मां वधीक विझंदमि सवला, ऐं हिनखे ईअं फैलाए छॾंदसि। ऐं हिन जे मथां जो इहा मिट्टी मां बचाए रखी आहे उहा भी विझी छॾंदसि। ऐं हिन खां पोइ थोरो पाणी हिनखे छिटकारे छॾींदसि ऐं हिनखे मां ढके छॾंदमि कहिड़े बि परण या कहिड़ी बि हिन टाइप सां। जीअं ॾिसो मुङ कीअं अंकुरित थी विया आहिनि, हिननि मां सला निकिरणु शुरू थी विया आहिनि। ध्यान सां ॾिसो। 5 ॾींहंनि खां पोइ वरी ॾेखारींदसि कि 4 ॾींहं थी विया आहिनि। गौरजा माता हेतिरी ग्रो थी आहिनि। 2-3 ॾींहं अञा बीहंदासीं त ही मथे ताईं थी वेंदी। त ही थी गौरजा माता तव्हांजे।